प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली सांसद विघटन प्रकरणय् प्यम्ह पूर्व प्रधान न्यायाधीशतय्सं पिकयादीगु वक्तव्यप्रति आपत्ति दुगु धकाः धयादीगु दु। येँय् जूगु छगू ज्याझ्वलय् अदालतयात धम्के मयायेत आग्रह यासें वय्कलं सर्वोच्च थासय् थ्यने धुंकूगुम्ह मनू सर्वोच्च अदालतयात गलत ढंगं प्रभावित याइगु व धम्के याइगु लगायतया छुं नं क्रियाकलाप यायेगु मल्वःगु धकाः धयादीगु खः। अथे हे प्रधानमन्त्री ओली थःयात लोकतन्त्र न्ह्याके त्यंगु आरोप लगे याःगु थासय् लोकतन्त्र जोगे यानातयेगुया निंतिं जेल भोगे याना वयागु, क्वःछिनागु इलय् हे निर्वाचन याकेगु प्रतिबद्धता व्यक्त यायेगु यानादीगु खः। वय्कलं चुनाव चिं, पार्टीया लोगो लगायत पार्टीया आधिकारिक मेपिन्सं दाबी याये मिले मजूगु नं धयादीगु खः। प्रधानमन्त्री ओली थःगु पार्टीयात मधेस विरोधी धकाः हल्ला यानादीसां नं तराई मधेसया विकासय् दत्तचित्त जुयाः लगे जुयाच्वंगु धकाः नं धयादीगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रचण्ड माधव समूहया वरिष्ठ नेता झलनाथ खनालं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली हिटलर थें तानाशाह जूगु धकाः टिप्पणी यानादीगु खः। शनिबाः येँय् नेकपा प्रचण्ड माधव समूह सम्पर्क समन्वय कमिटीपाखें आयोजित भेला व प्रशिक्षण ज्याझ्वलय् न्ववासें वरिष्ठ नेता खनालं प्रधानमन्त्री ओली हिटलर थें तानाशाह जूगु धकाः टिप्पणी यानादीगु खः। जर्मनी समाजवादी पार्टीपाखें हिटलर जन्मे जूगु थें नेपालय् कम्युनिस्ट पार्टीपाखें केपी ओली जन्मे जूगु खनालं धयादीगु खः। गुबलें गुबलें पार्टीया गल्तीया कारणं तानाशाहयात जन्मे जुइगु व उकिया विरुद्धय् संघर्ष याना वने माःगु धकाः वय्कलं धयादीगु खः। वरिष्ठ नेता खनालं शुक्रबार धनगढी ओली समूहलं याःगु सभायात पञ्चभेलाया संज्ञा समेत बियादीगु दु। कृषि मन्त्री पद्मा कुमारी अर्यालयात गृह जिल्ला स्याङ्जाय् नेपाली कांग्रेसया कार्यकर्तातय्सं हाकुगु ध्वाँय् क्यंगु दु। नेकपा ओली समूहया कार्यकर्ता भेलाया सम्बोधन यायेगु निंतिं गृह जिल्ला वनादीम्ह मन्त्री अर्यालयात नेपाल तरुण दल तथा नेपाल विद्यार्थी संघं हाकुगु ध्वाँय् क्यनाः विरोध जनय् यानादीगु खः। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली प्रतिनिधि सभा विघटन याये धुंकाः कांग्रेस स्याङ्जाय् नं विरोधया ज्याझ्वः याना वयाच्वंगु खः। स्याङ्जाया वालिङ्गय् प्रदेश स्तरीय विरोध ज्याझ्वःया झ्वलय् हे मन्त्रीयात हाकुगु ध्वाँय् क्यंगु तरुण दल वालिङ नगर सभापति आशिष प्रताप खाँनं धयादीगु खः। हाकुगु ध्वाँय् क्यंपिं तरुण दल, नेवि संघया नेता, कार्यकर्ता व प्रहरी दथुइ सामान्य झडप समेत जूगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया प्रचण्ड नेपाल समूहया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड म्हिगः स्वदेशय् लिहां वयादीगु खः। थः जहान सिताया उपचारया निंतिं वंगु पुस 20 गते भारतया राजधानी नयाँ दिल्ली जुयाः मुम्बई झायादीम्ह अध्यक्ष दाहाल म्हिगः स्वदेशय् लिहां वयादीगु धकाः वय्कःया सचिवालयं धयादीगु खः। अध्यक्ष दाहालया लसकुसया निंतिं नेकपा नेता वर्षमान पुन, जोख बहादुर महरा लगायतया नेता व कार्यकर्ता त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल थ्यंकादीगु खः। वय्कलं थः जहान सिताया उपचार व मेमेगु बन्दोबस्तया निंतिं म्ह्याय् गंगा व रेणु दाहालयात त्वःताः स्वदेश लिहां वयादीगु धकाः वय्कःया सचिवालयं धयादीगु खः। भारतं खा, दाना, खेँ व लाया सामान आयात याये मदयेगु जूगु दु। भारतया थीथी थासय् न्यनाच्वंगु बर्ड फ्लू नेपाः दुहां वय्के मबीत सरकारं तत्कालया लागि आयात रोक तःगु खः। कृषि तथा पशुपक्षी विकास मन्त्रालय अन्तर्गतया पशु सेवा विभागं देय् न्यंकया च्यागू क्वारेन्टिन ज्याकुया पौ छ्वयाः आयातय् पनेत निर्देशन ब्यूगु खः। बर्ड फ्लू दुहां वय्के मबीत काँकडभिट्टा, विराटनगर, जनकपुर, वीरगञ्ज, येँ, भैरहवा, नेपालगञ्ज व गड्डाचौकीया पशु क्वारेन्टिन ज्याकुथि जाँच यायेगुया ज्या याये धुंकूगु मन्त्रालयं धाःगु दु। भारतया झारखण्ड, हिमाचल, गुजरात, केरला, मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र लगायतया थासय् बर्ड फ्लूया संक्रमण फैले जुइ धुंकूगुलिं नेपालय् नं जोखिम अप्वइगु धासें कडा याःगु खः। मन्त्रालयं भारतपाखें खा आयात याइपिं व्यवसायीतय्त नं उच्च सतर्कताय् च्वनेत इनाप याःगु दु। अथे हे देय् न्यंकं गनं नं यक्व ल्याखय् खा सिसां व शंकास्पद लक्षण खने दुसा तुरुन्त मन्त्रालय व लिक्क लाःगु ज्याकुथि स्वापू तयेत नं मन्त्रालयं किसानतय्त इनाप याःगु दु। किपूया 3 वडा सागर त्वालय् च्वंगु ससःद्यः नेवाः त्वाःया चुकय् पुस 25 गते शनिबाः म्हिगः सामाजिक संस्था बा फाउन्डेसनया लोगो उलेज्या जूगु दु। उगु लोगो उलेज्या ज्याझ्वलय् एचआइभी पीडित मस्तय्त संरक्षण याना वयाच्वंगु किपूया बेबी लाइफ होमयात 50 द्वः तका आर्थिक ग्वाहालि लिसें खाद्यान्न व एचआइभी पीडित 27 म्ह मचापिन्त गुडी ब्याग नं लःल्हाःगु खः। ज्याझ्वःया बाघ फाउन्डेसनया नायःलिसें एलजे ग्रुप व ससःदी नेवाः त्वाःया नायःलिसें म्ये हालामि फिरोज सिंहया सभापतित्वय् न्ह्याःगु खः। मू पाहां कथं किपू नगरपालिकाया उपमेयर सरस्वती खड्का रिजाल झायादीगु उगु ज्याझ्वलय् विशेष पाहां कथं जनकवि अर्जुन पराजुली झायादीगु खःसा पाहां कथं किपूया थीथी वडाया वडा अध्यक्षपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। आः न्यनादिसँ देय्‌पिनिया बुखँ। इन्डोनेसिया 62 म्ह यात्रु ज्वनावंगु जहाज सम्पर्कविहीन जूगु दु। राजधानी जाकार्तापाखें 26 म्ह यात्रु व खुम्ह चालकतया सदस्यलिसे उडे जूगु श्रीविजया एयरया जहाज उडे जूगु पलख लिपा हे सम्पर्कविहीन जूगु धकाः बीबीसीं धाःगु दु। थ्व स्वयाः न्ह्यः अनया यातायात मन्त्रालयनं जहाजय् 50 म्ह यात्रु दुगु धकाः धयादीगु खः। जहाजया ट्र्याकिङ याइगु वेबसाइट फ्लाइट राडार 24 या अनुसार जहाज 1 मिनेटया अन्तरय् 10,000 फिट क्वय् कुतुंवंगु खः। प्रत्यक्षदर्शीतय्‌सं जहाजय् मि च्यानाः कुतुंवंगु धयादीगु धकाः बीबीसीं धाःगु दुसा न्याः लाः वंम्ह छम्हय्‌सिया जहाज तीव्र गतिं कुतुंवंगु व लखय् तसकं स्वयाः विस्फोट जूगु धकाः नं धयादीगु खः। जहाज तंगु जःखःया टपुया यक्व बासिन्दातय्‌सं बीबीसीयात जहाजपाखें वंगु वस्तुत लुयावःगु धकाः नं धयादीगु दु। सम्पर्कविहीन जूगु जहाज बोइङ कम्पनीया 26 दँ पुलांगु 737 मोडलया खः। ट्विटरं अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पया ट्विटर अकाउन्ट न्ह्याबलेंया लागि बन्द यानाब्यूगु दु। हिंसायात अप्वय्केगु आशंकायात मध्यनजर यासें वय्‌कःया अकाउन्ट बन्द यानागु ट्विटरं धाःगु दु। ट्विटरं धाःगु बयानय् धाःगु दुसा राष्ट्रपति ट्रम्पया नकतिनिया ट्विटतय्‌त दुथ्याकाः समीक्षा यानाः व @RealDonaldTrump account न्ह्याबलेंया लागि बन्द यायेगु निर्णय याःगु जुल। थ्वया न्ह्यः ट्रम्पया समर्थकतय्‌सं संसद भवनय् दुहां वनाः आक्रमण यासेंलि ट्विटरं ट्रम्पया अकाउन्टयात 12 घौ तकया लागि निलम्बन याःगु खः। उबलय् ट्विटरं यदि थ्व प्लेटफर्मया नियमयात हाचां गाःसा न्ह्याबलेंया लागि बन्देज तयेगु चुनावी ब्यूगु दु। थौंयागु नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।